presented by Rama Films. हाजी भैया बबुआ रांची हो सपीटाल में आके मुलाकात कर लगी। आज बिजी कहाँ हको फोन न उठावा हको बुरा समाचार हको जी। ए भैया बिजी कहाँ हको फोन न उठावा हको बुरा समाचार हको जी। हाजी भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। हाजी भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। आज आखरी हो अबई मिलनवा नयव तू बिलमा कर जी। हाजी भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। हाजी भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। हाजी भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। हाजी देखिए कसरवा बाहर कैल कैडा कटरावा कहो कई बबुआ के फेल कई हड़वा। देखिए कसरवा बाहर कैल कैडा कटरावा कहो कई बबुआ के फेल कई हड़वा। आज कैसन अइलै समय आई दुखवाला चार हको जी। आज भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। आज भैया बबुआ भर्ती हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। हाजी भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर जी। आज चाचा चाचा कहो हलै अपन भवनवा चल गेलै छोड़ बबुआ अपन आंगनवा। आज चाचा चाचा कहो हलै अपन भवनवा चली गेलै छोड़ बबुआ अपन आंगनवा। आज सनो जाया शीशा हाथ जड़ा हाथ टिकट कटाइल न हो। आहो भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर हो। आहो भैया बबुआ रांची हो सपीटालवा में आके मुलाकात कर लो।
presented by Rama Films.